लीडर टीवी जे प्रोग्राम रूबरू में आवां जो मेज़बान डॉक्टर अयूब शेख ऐं मूंसां गॾु असांजो महिमान ऐं साबिक़ एडवोकेट जनरल सिंध जो नामियारो अदीब ऐं शाइर जनाब अब्दुल फताह मलिक साहब। अॼु असां हुन सां ॿी निशस्त कयूं पिया ऐं असां चाहियूं था त सिंध में मुख़्तलिफ़ जेके बि शख़्सियतूं आहिनि उन्हनि जे बारे में सिंध जा माण्हू ॼाणनि त उन्हनि पंहिंजी हयाती में छा छा कयो आहे, अदबी तौर ते, इल्मी तौर ते, समाजी तौर ते, सियासी तौर ते। इन करे इहो ज़रूरी थी पियो आहे त अब्दुल फताह मलिक समेत जेके बि माण्हू आहिनि उन्हनि जे बारे में असां उन्हनि जा हाल अहवाल उन्हनि खां वठूं। मलिक साहब सलाम अलैकुम। वालेकुम सलाम। वॾी महिरबानी ऐं तव्हां अॼु वरी असांखे टाइम ॾिनो। ऐं अॼु तव्हां सां सिंधी अदब जे बारे में पुछणु चाहींदुमि त अदबी तौर ते तव्हां पेर कीअं पातो। वकालत जे बारे में पोइ पुछंदुमि, पर अॼु तव्हां जेकॾहिं अॼोकी निशस्त में अदब ते ॻाल्हायो त इहो पहिरियां तव्हां सां कीअं थियो, छा थियो? साईं, मां हिकिड़ी गुज़ारिश तव्हांखे कयां त मां शुरू खां वठी एजिटेटर्स स्कूल डेज़ खां ऐं इनकलाबी तबियत ही बनियाकल हाई स्कूल डिस्ट्रिक्ट काउंसिल जो स्कूल हो, हाई गवर्नमेंट जो न हो। आगा बदरुद्दीन दुरानी गड़ियासीन वारो उहो हुनजो चेयरमैन हूंदो। पुअर बॉय, मां 5 दर्जे अंग्रेज़ी में थो पढ़ां त पुअर बॉयज़ फंड ते मां गोड़ कयो, हड़ताल कराई, पर शहर बि बंदि करायो। पोइ उन मूंखे रस्टिकेट कयो, स्कूल मां कढियो ऐं स्कूल 5 दर्जा कयो, एवी चई हाणे वधीक कोन्हे तूं वञ। मुंहिंजे करे मां उतो सही हाणे काॾे वञा, ख़ैरपुर स्टेट ई उन ज़माने में असांजा लाज़ हुन सां अप्लाई न कंदा। मुंहिंजो मामो रहंदो हो ख़ैरपुर में, एक्साइज इंस्पेक्टर हूंदो। पोइ उन ॾे मूंखे मोकिलियो, पर नाज़ा स्कूल में मां वञी दाख़िला वरिती। उहो तव्हां असांखे गुज़िरियल दफ़े ॿुधायो। ठीकु आहे। उतां जी मैगज़ीन में तव्हां लिखणु शुरू कयो। उते चन्ना साहब तव्हांखे, उते जमाल रिंद, सलीम ख्वाजा, अच्छा इहे उते मिलिया आहिनि? उते मुंहिंजा दोस्त थिया ऐं पढ़ंदा स्कूल में मूंसां गॾु। साईं जमाल रिंद त सांगड़ जो आहे? हा, मरी वियो। हा, सांगड़ जा। पोइ उन जो उते मामो सलाए केरु हो, उन वटि रहंदो। ऐं सलीम ख्वाजा त खोजो ई ख़ैरपुर जो आहे, सो उते रहंदो। पोइ साईं असां सिंधी अदबी संगत जी ऑफिस खोली, रशीद भट्टी अची असांखे गाइड कंदो त हीअं थींदो, हीअं थींदो। लेबरी जेका ख़ैरपुर स्टेट जी अहिड़ी पाकिस्तान में मुश्किल हूंदियूं लेबरियूं। पोइ मूंखे पढ़ण जो शौक़ु, उते जेको लेबरियन हो उन में किताबनि पढ़ण जो शौक़ु विधो। मां उर्दू स्पीकिंग हो, चई हिते नवां किताब आया थी पढ़। पढ़ंदो पढ़ंदो मां नेठि पहिरियों उर्दू शाइरी शुरू कई, पोइ मां सिंधी शाइरी शुरू कई, जेकी बि हुयो। हाणे खपे हिकिड़ो सोर्स ऑफ इंस्पायरेशन। माना उर्दू शाइरी तव्हां जेका शुरू कई इन करे जो तव्हां उर्दू घणो पढ़ियो? हा, इहो बि। ऐं हिकिड़ो ॿियो सबबु इहो जेको ॿुधायां थो तव्हांखे, छोकिरी वेठी आहे त आई फेल इन लव विथ अ गर्ल स्कूल में। हा, पोइ नंढे हूंदे खां कम ते लॻी वियो? हा, मुंहिंजो सोर्स ऑफ इंस्पायरेशन उहा ई हुई। अच्छा। हा, यानी जे मां अखियुनि ते थो लिखां त उन जे अखियुनि ते थो लिखां, जे वारनि ते थो लिखां त उन जे वारनि ते थो। उहा साईं तव्हां सां पढ़ंदी? न, पाड़े वारी। अच्छा। ख़ैर, मां ग़ज़ल थो तव्हांखे ॿुधायां जेको मां उन ते लिखियो उन दौर में। न, पोइ घणा ॾींहं गुज़री वरी यादि आया। वाह वाह। असां जन जे ख़ातिर कॾहिं गीत ॻाया। वाह वाह। हू अखिड़ियूं, हू चोटा, हू चंदन, हू अखिड़ियूं उन्हनि जूं, हू चगड़ियूं उन्हनि जूं, असां जन ते हरदम हा सावण सजाया। वॻा वार वासींग वर वर वराका, कुल्हनि ते से कुंडड़ा ढंगनि सां ढराका। असां जीअ जन सां जन खां ॾसाए ॾंगाया। हा, उन्हनि जे गलनि ते गुलाबनि जा सेनूं, उन्हनि जे चपनि ते पकल सुर ॾेढूं, अञा कंहिं बि टारीअ न ॼमंदा न जाया।
जॾहिं बि किथे कंहिं तितरा तमारियो अखियुनि आब आणे उन्हनि लाइ निहारियो पया पूर पल पल अजाया सजाया हाणे सम्झो त आई डिस्क्राइब्ड हर ब्यूटी टू दैट एक्सटेंट वाह वेदर शी वॉज नॉट हाणे साईं उहा किथे ख़ैरपुर हाणे किथे हाणे रोड़ीअ में आहे हा शी हैज़ ग्रोन टू ओल्ड यानी मां त थियो आहे कुराड़ो पर हूअ तमामु कुआरी थी आहे यानी सुञाणप खां ॿार बच्चा आहिनि हा माखों सुञाणप में मां उन ॾींहुं मूं वटि सखर आई पुट जे नौकिरी जे लाइ मां जॾहिं एडवोकेट जनरल आहे त मां ॾिसी हैरत में पइजी वियुसि त हिन जो इहो हुस्न काॾे उॾामी वियो केरु खणी वियो बहरहाल तव्हां सां त ॻाल्हि ॿुधायां थो मां इब्तिदा थो कयां त मुंहिंजो उन सां ई वास्तो रहियो ऐं पोइ जग मशहूरु जीअं थींदो आहे पोइ मुंहिंजी हिकिड़ी फुफी मूंखे चयईं अब्दुल फताह पैसा घणा पिया थिया बा खीसे में मां चयो बुआ 5 रुपया पिया चए हाणे 5 रुपए जे ज़ोर ते तूं थो मूंखे पुट कई कम कंदो पोइ इहो कीअं थींदो कमु माना उनखे ख़बर पइजी वई हा उहो हली वियो सॼो मां चयो हा बराबरि हाणे चई ॿुध वञी पढ़ मुतालियो कर कुझु थी ॾेखार त अहिड़ियूं कई तुंहिंजे पोयो पई फिरंदियूं हुनजी इहा ॻाल्हि मूंखे स्ट्राइक थी पोइ मां सखर छॾे वियुसि वञी हैदराबाद में लॉ कयमि LLB करे वरी मोटी अची वकालत कयमि ऐं हाणे तव्हांजे साम्हूं वेठो आहे उहा वई पंहिंजो खपी ऐं दुनिया में हुई हिन में उन पोइ मुड़ुस सां वफ़ा न कई हुनखे वणंदो ई न हो हाणे फताह काॾों अचे हा साईं कॾहिं तव्हांखे चई त शादी वादी कयूं हा इहो त हर क़िस्म जी यानी हुन ऑफर ॾिनी मां चयो बसि भाउ वटि 5 रुपए खां मथे आहे कोन बुआ वारा 5 रुपया पिया भला तव्हां कॾहिं चयसि त शादी कर हा तव्हां कॾहिं चयसि न न न छो जो मां अफोर्ड ई न पियो कयां अच्छा अफोर्ड ई न पियो कयां पर तव्हांजी शादी थियल न ई न न न त बि तव्हां न चयसि न न अच्छा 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 पोइ वरी हाणे हिन शादीअ ते तव्हां अचो त तव्हांखे ॾसिया मां इहा ॻाल्हि त अम्मा जे मुंहिंजे कढ पइजी वई को न को माण्हू बीठो आहे सलाह को पोइ वञी मां सखर आयुमि मुंहिंजे हेॾे सहुरे जो घर हो उते मुंहिंजी फुफियूं 2 वेठियूं हिकिड़ो नंढो कमिरो हूंदो मां जीअं देव जे किरबो आहे त मुंहिंजी त बुआ जहाज छॾायो आहे मां बचो मां कहिड़े वेल में फाथो आहे चए पोइ असांजो चयो बि कहिड़ो चए हे छोकिरी फ़क़ीर मोहम्मद जी आई ॾिसां हा कर त तोखे असां मङायूं हाणे हे खेॾंदी पई अथई दिस माई एज एंड हर एज इज़ 8 years डिफरेंस 8 साल मां खां नंढी आहे हा हिते मां चयोमांसि बुआ हे त अञा खेॾंदी थी वठे चए तोखे बि त 5 साल खपनि न चए थो मूंखे वकालत में भई हा चए पोइ तेसीं वॾी थिए नी मां बिस्मिल्लाह हलो करे छॾियऊं पोइ रिश्तो तव्हां हा कई मां हा कई पोइ अम्मा उन्हनि अम्मा खे मञायो अच्छा पोइ बाबा खे घुरायूं बाबा जूं भेणूं ॿई हा हुनखे ठीकु कयूं करे पोइ साईं चाचा फ़क़ीर मोहम्मद पहाड़ जेको आहे उन जी भाउ वालदह जेका आई उहा ज़मीनुनि ते रहंदी हुई उन ॾे वयूं विया छो जो उन जो चयो मञींदो कंहिंजे ॿिए जो न मञींदो ठीकु आहे थी वई पूरी शादी बि ख़ैर सां अलहमदुलिल्लाह थी वई त ॾाढा गुरबत जा ॾींहं बि कढियासीं वकालत में ॾाढा कॾहिं कॾहिं इहो केक खाई सॼो ॾींहुं गुज़ारो करे छॾींदा हुआसीं पर मुंहिंजी घरवारी हालांकि कमिश्नर जी धीअ ई कॾहिं बि मूंखे इहा शिकायत न कयईं तानो न ॾिनई गुरबत न नेवर नॉट एट ऑल मां हिकिड़ी मसवाड़ी जाइ कुंभार पाड़े में हिन जेतिरा 2 कमरा हुआ सिविल अस्पताल जे पोयों हूंदो उन में रहंदा हुआसीं 40 रुपए में जंहिंमें गैस न लॻल हुई उहा गैस हणाईसीं पाणी कोन हो पाणी हणायोसीं ठीकु ठाक कयोसीं जॾहिं मां ईंदुमि ॾे ख़बर चवंदी ख़ुशि आहे हिकिड़े दफ़े मां कराची मां ॿारनि खे घुमाए मोटी वठी वियुसि हुते घर में हे ई गर्मियूं मूंखे चई हाणे मां छा आहे चई राशन त कोन्हे
मां चयो हाणे ॿुध, मां वञा थो वॉशरूम में, ॿाहिरां माण्हू दर खड़काईंदे, पोइ मींहुं नोटनि जो मींहुं वसंदो, चादर विछाइजांइ, नोट हेॾे होॾे रथी अचां, हे ॾिसूं इहो गेप जो इल्मु तव्हां काॾो आंदो? काॾो वॉशरूम जो दर बंदि कयो ऐं होॾो ॿाहिरां दर खड़कणु शुरू थियो। ओ वकील साहिबु दर खोल, ओ वकील अंदरां उहो छोकिरो हूंदो हो मां वटि, इब्राहिम, बाबा नंढड़ी हिकिड़ी कोठड़ी ठाही आहे, उन में वठी विहारे, ॿाहिरि जो निकिरां त ईअं मींहुं लही पियो, आसमान फाटे पियो। पैसनि जो या हो मींहुं? एतिरी देरि में। पैसनि जो या हो मींहुं? न हो जेको अलाह वसाईंदो आहे, हा, पाणी वारो। पाणी वारो। मां वियुमि त हिकिड़ो पंजाबी हो, हिकिड़ो सिंधी हो, मार्शल लॻल ई आहे, ज़ियालक वारी, न हा यया खान वारी। त हुन चयो साईं हे दोस्त आहिनि, पर हनीफ़ मगी वकील हो, उहो कोन आयो आहे। पोइ मां चयो मां हे नौजवान ॾाढो होशियारु वकील आहे, साईं जन वटि वठी आया आहियूं, सुभाणे मिलिट्री कोर्ट में हिन जो केस आहे, हे पंजाबी आहे, फ़ौजी न, हे कुझु कोन कंदा, तव्हां हे 5000 रुपया अथव ऐं हे हुनजो फाइल अथव, सुभाणे 2000 रुपया, 1600 रुपया महीनो मुंहिंजी ज़रूरत हुई। 69-70 में तव्हांखे 5000 हथ में मिलिया? 7000 मिलिया। 2000 पोइ? हा, नोटनि जो मींहुं वठो न, मींहुं थियो। सो मां अची घरवारी हथ में, मां चई वठि पैसा, त एतिरे मुंहिंजी ससु जी फ़ोन आई, चयोमां मां जो हे मानियूं ठाहे वेठी आहे, त एॾे वरी छो वियो? चई बाबा अमां वियासीं त ॿारनि खे तड़बड़ करायूं, कपिड़ा चेंज करायूं, पर मींहुं लही पियो आहे ॾाढो। छा जो मींहुं किथे न वेठो शेख साहिबु, छड़ो असांजे घर ते वेठो, त इहे कहीं जा न सघी। अच्छा, हिन सदा कई आहे, हा, जितना बरस के, हा इतना बरस के जा न सघे। हा, त इहे जीअं ॿिए हंधि न वञनि, हिन सदा कई आहे। हा, इहे बि मां तव्हांखे ॻाल्हियूं ॿुधायां त हैरत में पइजी वेंदो। मुंहिंजे पुट जी शादी टंडरे ॼाम में मुंहिंजो भाउ प्रोफेसर हो, डॉक्टर जब्बार, उन जी छोकिरी सां सॼो इंतिज़ामु थी वियो। इते मां फ़ोन कई, इहा मुंहिंजो साली जंहिं वटि वई आहे मुंहिंजी, बाबा तव्हां कॾहिं ईंदो? असां सुभाणे ईंदासीं। तव्हां वटि पैसा घणा? चई असां वटि 20000 रुपया, भई इहे खई अचिजो जो मूंखे फ़िलहालु खपनि। वरी मुंहिंजो सारो आयो, डॉक्टर वीचारो हाणे हलियो वियो, रियाज़, त उहो आयो, आहे तो वटि घणा पैसा? चवंदा ॿार बि इहे 20000 मूंखे ॾे। त मूंखे घरवारी चयो छा कंदे 40000, जॾहिं सभु बंदोबस्तु थी वियो आहे, बस बि थी वई आहे। मां चयो मां पंहिंजे भाउ खे सुञाणा, उहो टंडे जाम में हिकु हिकु बिल मां खां वठंदो, रेस्ट हाउस जो, फलाणे जो, टीरे जो, कुझु त पैसा मुंहिंजे खीसे में बि हुजनि। जेकर ईअं थिए त इते मां हुनखे रियाज़ खे चयो त हल बैंक ॾे ॾिसूं त मुंहिंजा रियाज़ मां नंबर डॉक्टर 10 हा, त ॾिसां त मुंहिंजा बैंक में घणा पैसा रखिया आहिनि। हाणे मुंहिंजे अंदाज़े में 5-6000 रुपया। जॾहिं उते पहुतुसि त तव्हां जहिड़ो शेख साहिबु हुयो मैनेजर पुराणे सेक्टर, पर शेख साहिबु मुंहिंजी स्लिप त कढी ॾियो त मुंहिंजो अकाउंट में बैलेंस घणो आहे, 1 लख रुपया। मां हुननि खे इस्लामाबाद में फ़ोन कई, अब पैसा मूंखे मिली विया, हिनखे बि चयो मूंखे अलाह मोकिले खण। इहे बि मां कई इंसिडेंट्स मूंसां थिया आहिनि, ऐं उन में मां ईअं सम्झंदो आहियां त उन में वन ऑफ द मेन रीज़न इज़ माय मदर। अमां जेका आई न बा, उन में अलाए छा हो, हा, जो चवंदी अब्दुल फताह ॾही न थकिबे, सदाईं सरो सरो में। अम्मा जी दुआ थियल। अल्लाह अल्लाह, साईं अखियूं ॻाढ़ियूं थी वेंदियूं हुअसि, मुंहुं बि ॻाढ़ो थी वेंदो हुअसि। पोइ जॾहिं ॻाल्हाइणु शुरू कंदी त उहो माण्हू ई ॿियो हो। ही वॉज अ डिफरेंट। छा कॾहिं पैसा हीअं कंदी, छा कॾहिं पैसा, हे वटि पैसा। अड़े यार, पोइ हाणे तव्हां अंदाज़ो हणो त पने में हिकिड़ी ईद हुई अहिड़ी, अम्मा खे मूंखे चई भाउ अब्दुल फताह पैसा थी वञा, हा मां खोड़, हिन खीसे मां कढियमि, हिन मां कढियमि, हिन मां कढियमि, वञा झोल में उछली थो। न भाउ मूंखे एतिरा न खपनि, मूंखे हिन माई ज़ोर ॾिना, इन ई ख़र्ची ॾींदमि, ॿारनि खे ईद ई ख़र्ची ॾींदमि, एतिरा। मां तो चयो त
त पैसा अथी ईअं न चई त मूंखे हेतिरा पैसा ॾे, मुंहिंजे भाइरनि खे सरकी इहो अथव अब्दुल फताह। तव्हां घुरंदी आहियां त चवंदव छा कंदी आहियां? हा, हे उहा शइ न आहे। मां वञी पेरनि खे ज़ोर ॾींदोमांसि, सुबुह जो मानी खाराईंदोमांसि हथ सां, गिरहो वात में विझंदोमांसि, हिकिड़ो उन खे, हिकिड़ो पाण खे, हिकिड़ो उन खे, हिकिड़ो पाण। अहमद ख़ान चांडे जी धीअ ई तव्हांजे हिन में शादी दुबी जे भरिसां अहमद ख़ान जो ॻोठु आहे, जेको तव्हां अमरोटनि शादी कराई, अमरो न ताज मोहम्मद अमरोटी जेका बाबा खे कराई, बाबा जी, उहा बाबा, हा हा उहा ई थी। हा, राइट राइट, यू आर राइट, यू आर राइट। साईं वॾी ॻाल्हि ई, वॾी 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 ॻाल्हि ई साईं। साईं पोइ इहे जेके किसा, मिसाल रोहिड़ी स्टेशन ते तव्हां अलामा ताज मोहम्मद अमरोटी सां मिलणु वियो, हा, त सिफारिश थिए, तव्हांजो बाबा वियो, हा, अहमद ख़ान चांडे उन जो मुरीद हुजे, इहे सभु किसा तव्हां लिखिया आहिनि? थी सघे थो न लिखियो हुजे या लिखियो हुजे। हा, आई डोंट रिकलेक्ट ऑल दीज थिंग्स। हिन में अच्छा, उन खां पोइ मां इल्मु अदब में अची वियुसि। पोइ मैगज़ीन नाज़ हाई स्कूल जो, हा, उन में छपबो हुउसि। आख़िरकार रशीद भट्टी सां मिलियो, हा, उन खां पोइ इहो रूह रहण रसालो शुरू थियो, हैदराबाद मां हमीद सिंधी कढियो। पोइ उन में मां बाक़ाइदे मुतारिफ़ थियुमि, चङी तरह सां हलंदो आयुसि हलंदो आयुसि। पोइ नई ज़िंदगी में मौलवी अब्दुल वाहिद सिंधी हो, उहो हे ज़ोरावर हेतिरो, हे कट, हे ज़ोरावर लिख, उहो वरी हुकूमत जो मसइलो हूंदो हुनखे, गवर्नमेंट जो सरकारी रिसालो। पर पोइ वरी चवंदो ठहियो ज़ोरावर थी वञे, हलो कोई ॻाल्हि न आहे, भिड़े छॾे। साईं अब्दुल वाहिद सिंधी केरु हो? पाण साईं इंढड़ हो, पन्या किले जो, पन्या किले जो। हा, मूंखे ॻोठाए छॾींदो न। इहो नंढो हो त मौलवी हमादुल्लाह बुज़ुर्ग हो पन्या किले जो, उहो हिन खे वठी वियो, वञी अलीगढ़ में दाख़िल करे आयुसि, न जामिया मिलियल दिल्ली में, when he was just a boy। दिल्ली में, हा, माना लाहौर खां विया हूंदा, अलाए किथां विया, ज़ाहिर आहे लाहौर वेझो आहे न, उतां विया। उहो पंहिंजो मौलवी साहिब उते दाख़िल करे आयो। मौलवी साहिबु उते होरिया होरिया मौलवी अब्दुल वाहिद मशहूरु थी वियो। पोइ जेके पुट अथसि ॿ, हिकिड़ो BBC जो करेस्पॉन्डेंट मशहूरु मारूफ़ हुयो, नालो विसरे थो मूंखे, ॿियो बि पुटु हुउसि, ॿ पुट हुअसि। पोइ मौलवी साहिबु ज़ाल पंहिंजी 100% जेके मुहाजराणियूं हुई उहा शइ, उन खे ॾटा हणी वठी आहे, धीअर बि हुयसि। त मां सिंध में वञी हिननि खे परणाईंदुमि, हीअं कंदुमि हूअं कंदुमि। हिते हिन में जिते शमशेर हैदरी जो घर हो, पाकिस्तान क्वार्टर्स, हा, पाकिस्तान क्वार्टर्स, मौलवी साहिबु उते वञी रहियो। पोइ मौलवी साहिबु मूंखे ऐं वीचारे इमदाद हुसैन हाणे चवनि था त इन ॿिन्ही खे वकड़ चाढ़ियईं, ख़त लिखियईं त मुंहिंजूं छोकिरियूं तव्हां शादी कयो। असां कयूं हा, पर असां जॾहिं हिन जी ज़ाल ॾिठी, पोइ असां तख़्ता निकिरी विया। असां हिन सां केरु पुॼंदो सही, मौलवी खे मौलवी करे छॾी थी, मौलवी ये करो, मौलवी ईअं ॻाल्हाईंदी हुअसि। मौलवी साहिबु वीचारो पिछाड़ी जो नालो बि विसरी वियुसि, घर बि विसरी वियुसि। पोइ ख़त लिखी खीसे में अथई। पोइ हैदराबाद वठी आयुसि राशिदी हुसैन शाह, त हुनखे चयईं त जीअं वठी थो वञे ईअं पुॼाए छॾ। पोइ मां मूंखे बड़ावल हरामी ॾिठो की होटल में मुंहिंजे कमरे में मौलवी साहिब खे हिकु पेट हुनजो हिकिड़ो, अचानक मौलवी साहिबु हेठि सुम्हे पिया। मौलवी साहिबु तव्हां हेठि सुम्हे, न ॼाणा, हे कंहिंजा बिस्तरा आहिनि साईं, कंहिंजा आहिनि, असांजा आहिनि, उथी मथे सुम्हो, मथे सुम्हो। हा, सुबुह जो थियो, बेगम तौलिया का आहे। अरे मां बेगम आहे, तौलिया का आहे, हुन सम्झो घर में आया। उन मौलवी अब्दुल वाहिद सिंधी साईं अजब इंसानु हो। नई ज़िंदगी रसालो बणिदा जो कढियईं, हल छा हल। मां पंहिंजो हिकिड़ो शेर लिखियो, भॻा ॾार उॾाणा गेरा, ड्राहे विया पखीअड़ा पेरा, वाह खणी वई सभु कुझु सवेरे, तीली तीली पन पन मेड़े, वरंदा कोन वरी वाहेरा। है ज़ोरावर, हे त वाणनि लाइ लिखियो, हिंदुनि लाइ
उहो त पोइ मां त वेल में अची वेंदुमि छपे छॾिए उन मौलवी अब्दुल वाहिद सिंधी साईं केरु ॿुधाए हाय कहिड़ा माण्हू हुया असां सां ड्रिंक कंदो रात जो वरी हुसैन शाह वाच फेरे छॾी अथसि टाइम पोइ जो घर छॾणु वञे हुसैन शाह कहिड़ो हुसैन शाह राजदी अच्छा ही वरी घर छॾणु वञे त उहो बेगम उन महिल पिया हो सैरी कनि रोज़े जी त मौलवी इस टाइम आयो त हे चएसि नहीं बेगम ये टाइम देखो वो ठाहे छॾींदा टाइम असां उन खां टिजी न छोकिरियूं सुठियूं हुअसि ॾाढियूं मां चयोसि असांखे ज़ोर आहे हीअ माई असां इन सां मोह न ॾेई सघंदा 100% हिकिड़ी महाजराणियूं जेके थींदियूं आहिनि इन क़िस्म ऐं मुंहिंजे ससु बि सहुरे बि 2 शादियूं कयूं हिकिड़ी महाजरनि मां हिकिड़ी सिंधनि मां पोइ वरी जेका महाजर हुयसि उहे मुंहिंजे कढ पइजी वई मुंहिंजी हिन ज़ाल सां शादी पई थिए त मां वरी चांवर उन ॾींहंनि में मिलंदा परमिट ते मां ॻूणी चांवरनि जी हिननि जे घर में रखी उहा खणणु आयुमि त हिन भाईजी सीमा जी ससु जेका माउ हुई उन चयो फताह अभी भी हाँ करो तो हम तुम्हें लड़की दे दें मां चयो बस आप क्या समझती है मेरे ख्याल साथ ज़बरदस्ती हो रही है मेरी कज़न है बाबा ख़ुदा खे वञो बेड़ा काॾे जो काॾे मुंहिंजो कहिड़ो वास्तो तव्हां सां असांजो हलण ई न थींदो कंहिं बि नमूने सां असां ॾिठो आहे जिन बि उर्दूदार छोकिरियुनि सां शादियूं कयूं आहिनि घर में उहे उर्दू था ॻाल्हाइनि पाण मुंहिंजो सहुरो बि उर्दू ॻाल्हाईंदो बाजी जे करे पोइ मां सिंधी ॻाल्हाईंदुमि पोइ उहा चवंदी मुंहिंजी वाइफ खे देखो तुम्हारा मियाँ उर्दू नहीं बोलता ॻोठु हुन जयपुर इंडिया जो मां ओॾे वियुसि जयपुर उहो शहर ॾाढो सुहिणो शहर वेरी ब्यूटीफुल जयपुर जेके गुलाबी पथर आहे सॼो शहर जेको हाई कोर्ट में लॻल इहो जयपुर जो हा इहो उते सॼे शहर में सिंधियूं घिटियूं 2 लख सिंधी था रहनि वाह उन शहर में ऐं डायमंड्स मां वठी आयुमि पंहिंजे धीअ जी शादीअ लाइ उहो उतां वठी आयुसि उते शाम जो ऑक्शन थींदो आहे डायमंड्स जो जयपुर में ख़ैर उतां हलियो वियुसि मां अजमेर शरीफ़ बुज़ुर्ग ते बि उहो ज़ियारत कईसीं कमला गोकलाणी मूंसां मिलणु आई यूनिवर्सिटी में प्रोफेसर हुई सिंधीअ जी मूंखे चई हिकिड़ी राति मां सां रहो मां चयो न छो मां चयो आहे ई राति न उहा हुनजी आहे ॾहिरियाणी जी जेका छॾे आयो आहे ॻोठु उते उन ॾे वेंदुसि मां पोइ ॾाढी मयारे जो ख़त लिखियईं ॾाढो ख़राबु ऐं वरी उन जवानी बि सही वरी ॿी शइ आहे न हा इंसानु जेको आहे जवानीअ में उहो ॿियो आहे हिन में पोइ उहो अदब में कई 2-3-4 स्टोरीज़ बि छपियूं बाक़ी शाइरी उन खां पोइ पनियाकिल में मां स्कूल खोलियो मेहराण मॉडर्न स्कूल जेको हिन वक़्तु 5000 ॿार था पढ़नि हुन में फस्ट क्लास उनजो मां चेयरमैन फाउंडर चेयरमैन जेको अनवरदीन शेख साहब अनवरदीन शेख गॾु उनजो चेयरमैन त मां हुउमि हा गॾु तव्हां खोलियो गॾिजी खोलियोसीं न साईं उहो छा त स्कूल आहे हाणे मां जेका मुंहिंजी लाइब्रेरी आहे 1000 किताब मां पनियाकिल हाई स्कूल जी लाइब्रेरी खे डोनेट कया 1000 बुक्स लिटरेरी उॾे हलिया विया हाणे शाइरी जो जेको जेतिरे खे तालुक़ु आहे त 2-3 मुंहिंजा किताब छपिजी साईं इन ते पोइ ॻाल्हायूं जे थोरी साई कयूं हा नाज़रीन हिकिड़ी नंढड़ी साई खां पोइ वरी जनाब अब्दुल फताह मलिक साहब सां हुनजी अदबी काविश पाण शुरू कंदासीं असां सां गॾु रहिजो